अरे राजा जी फॉइल क देले बाटे देवरा हमारा ढोढ़ी के। राजा जी फॉइल क देले बाटे देवरा हमारा ढोढ़ी के। जी हाँ, आप सब कैसन बानी जाइए भैया। आशा ना बल्कि विश्वास बा आप लोग मस्त होखब जा, खुश होखब जा। तो हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह और रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही लाजवाब, बहुत ही सुंदर हम ई ऑर्केस्ट्रा सॉन्ग लेके आ गइल बानी। तो रउआ सब अगर अच्छा गावतनी, अच्छा बजावतनी, अगर अच्छा मैटर रउआ सबके नइखे मिल पावत तो आप सबके घबराए के ज़रूरत नइखे। अच्छा सॉन्ग पावे खातिर, अच्छा मैटर पावे खातिर ये हमारे यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर ली, जौना यूट्यूब चैनल के नाम बा भोजपुरी संगीत लिरिक्स। तो आप लोग हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी और घंटी के बेल आइकन दबावल रउआ सब मत भुलाइब जा, ताकि यूट्यूब चैनल के माध्यम से रोज़ हम अच्छा मैटर लेके, अच्छा सॉन्ग लेके, अच्छा गाना लेके आवत रहिला आप लोग के खातिर। तो आप सब ज़रूर सब्सक्राइबर कर ली और आई जा रउआ सबके बीच में हम मुखड़ा सुनावतनी और मुखड़ा सुनावतनी। अगर एकरा के अच्छा से म्यूजिक बनवा देतानी, अच्छा से स्टूडियो में रिकॉर्डिंग करवा देतानी तो आशा न बल्कि विश्वास बा कि सॉन्ग मार्केट में ज़रूर बाजी। तो आई जा रउआ सबके बीच में मुखड़ा बा, आप लोग ध्यान से सुनी जा, गौर से सुनी जा। कहे के भाव बा कैसे बाटे, सुनी जा। तू तो बहरा करेल कमाई, हम से जिया परोजे चिलाई। तू तो बहरा करेल कमाई, हम तो से जिया परोजे चिलाई। ओठा लाली से खाता रोटी बोर के, ओठा लाली से खाता रोटी बोर के। आ राजा जी फॉइल क देले बाटे देवरा हमारा ढोढ़ी के। आ राजा जी फॉइल क देले बाटे देवरा हमारा ढोढ़ी के। तो रउआ सबके मैटर अच्छा लगता तो आप लोग हमारी नंबर पर, स्क्रीन पर नंबर बा, आप लोग ई नंबर पर संपर्क करी जा और आप लोग हमारी नंबर नोट करी, जौन की मोबाइल नंबर बाटे 98 350 77 203। एक बार और हमार नंबर नोट कर लीजा 98 350 77 203। अगर वह सबकी मैटर चाहता तो नंबर पर आप लोग ज़रूर संपर्क करी और आप लोग के बीच में बहुत ही कम चार्ज में, यानी बहुत ही कम पैसा में ये सॉन्ग रउआ सबके मिल जाई। तो फिर मिलल जी अगला वीडियो में। थैंक यू सो मच।